लहसुन। 5 रुपया के एक महीना नइ चलत गा। सब खर्चा ल काटे लगे। चाय पत्ती, ये तो फ्री म आथे ऊटी ले। शक्कर 10 रुपया, एक महीना नइ चलत इहू जी, इहू पूरा सिरा जथे। बाबू। काय रे? कहीं नहीं। आलू आधा किलो, एक महीना नइ चलत। अतका खात हमन मरत ले जी। बाबू। काय बाबू बाबू बोलत हस? का होगे बता? बाबू, पैसा 10 रुपया। का चुंदी कटाना का फिर तो? मोर दोस्त मन जन्मदिन के पार्टी मंगत रहिस हे। बर्थडे के पार्टी? मैं तोर यहाँ छट्ठी नइ मनात, बर्थडे के पार्टी मनाबे? 2 महीना पहले तैं का बर्थडे सड्डे मनाहूँ कहिके कहत रहे ना, फिर मंगत रहे पैसा। 2 महीना पहले रहिस, देस का पैसा तैं ह? आज दूँ, कल दूँ, सब कोचरू के बेटा, कोचरू के बेटा कहिके चिढ़ावत हो। हाँ, त वो मन काय खाय ल दे दिही? जेन कोचरू के बेटा, कोचरू के बेटा कहिथे ते मन ह। यहाँ राशन पानी लाय म इहाँ प्राण निकलत हे, वो तैं ओला बोलत। नइ हे, कोई पैसा वैसा नइ हे। त पैसा दे नइ सकत त बोलथस काबर तैं ह? नइ करों मैं कोनो काम बूता उता, जात हूँ मैं ह। बियारा म चार बोझा पैरा माढ़े हे, चुपचाप लान, नइ लाबे तोला फेर रापा म खपटी दूहूँ भाई। नइ लावों मैं, काहीच नइ करों, जा। एकर बर मैं बचत कर करके मर जाहूँ, इसने करही त फेर कइसे होही जी? पागल हो गे लइका। ए रोगहा चोर, आज ले दौड़त गो, दौड़त गो, दौड़त गो, का छाती तोरा चोरहा रोगहा हे का गा? मंडल। का हो पिया? ए 10-11 तारीख के निमंत्रण हे। ओहो। डोकरी दाई मर गे हे, परसों ओकर कार्यक्रम रखा हे, आहू। बाबू! अरे! कारड हे? का छट्ठी का हे का? नो हे। त का मतलब था? नहूर के नेवता हे। हाँ, त काय करना हे? दाई, नून पानी। हाँ, समझदार हे राजा बेटा। चल, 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 ठीक हे। आलू छोले, बहुत दिन बाद, सुगंध आ गे। पुराना टीना टिब्बा वाले। कहीं कबाड़े का दीदी? ले, ले, वापिस आके लेवत हूँ। पुराना पेपर वाले। पुराना पेपर वाले। लोहा टीना बेचो। ओ भैया। ए भाई। मोर कर बहुत अकन सामान हे भाई। कोन मेर तोर घर? चल। मोर घर तुलसी में हे। या, तुलसी तो यहाँ 11 किलोमीटर हे। वहाँ मैं बुधवार के आता हूँ। नहीं भैया, चल ना, चल ना। अरे नहीं जाऊँ भैया। अरे बहुत कीमती सामान हे भैया, चल ना। कीमती सामान? हाँ। भाई मैं चोरी हारी वाला सामान नहीं लाऊँ। अरे चोरी हारी के नो हे भैया, मोर खून पसीना मेहनत के सामान हे। चल भैया, चल। ऐसे का? चल। हाँ। त मोर रोजी निकल जाही? अरे चल भैया, तोर पूरा दिन भर के रोजी निकल जाही यार, चल। ऐसे का? हाँ। निकल जाही? हाँ भैया। चल ठीक हे फिर। चल। सुन ना, सुन ना, सुन ना। हाँ। लेकिन मोर एक ठो शर्त हे। काय शर्त हे? मोर बाबू थोकन ना टेड़गा आदमी हे। हाँ। मोला कमीशन देबे त चल। देख भाई, मैं कमीशन वाला काम तो मैं नहीं करौं। अरे दे देबे न भैया, मोर बाप थोकन कंजूस हे यार। हाँ। 250 के सामान ला 200 के बताबे। ऐसे? 50 रुपया कमीशन दे देबे जी। नहीं बने भाई। चलो 50 में 10 घलो तहें रख लेबे, 40 मोला देबे। हाँ बन जी। हाँ चल, चल, चल फिर बैठ। चल। का हे वैसे मैं कमीशन नहीं करौं, पर तें लइका मोला बने दिखत। अरे चल ना, चल ना भैया। ले ना भाई। हाँ भैया, हाँ, हाँ। अरे। हाँ, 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 जी, हाँ। हाँ भैया, हाँ। हाँ, ले। बाबू। ले, जल्दी सामान निकाल। हाँ, जल्दी, जल्दी। टाइम नहीं है। बाबू, देख मैं कोन ला लाने। अरे रे रे, बढ़िया करे बेटा, बढ़िया। जयराम बाबू। जयराम, जयराम। वो कबाड़ी बने बने? सब बने बने। हाँ, ठीक। जा। ले जल्दी सामान वामान काहे तेला। चल देखा, चीज ला देखा। सैंपल लावा। हाँ, ला। एला बेचबे का दाऊ? ओला ते ले सकबे? काबर नहीं ले सकूं जी? 1.5 लाख रुपए गाड़ी हे ओहा। ओला कहाँ ले सकबे तैं? कबाड़ी गरीब आदमी हे, टीना लोहा लेकर, ओला कहाँ ले सकबे? अरे मैं साइकिल के बात करत हों दाऊ। अरे वो साइकिल हे ना, मोर दहेज के साइकिल हे ओहा। आज तक देख कैसे चमकत हे। ऐसे का? मोटरा के उम्र से भी ज्यादा हो गया साइकिल ला। ऐसे का? मोरो दहेज के साइकिल हे। अच्छा, अब्बड़ दिन हो गए, यही में उठत हूँ। बढ़िया, बढ़िया। ये ददनी के केस बर तैं मोला तो 11 किलोमीटर लाने हस। ये मैं तो फुग्गा नहीं मिले जी। अरे अतकी गन नहीं हे भैया। अरे लाग देखा एला। का दाऊ, वैसने छोटे छोटे चीज बर तुहू मन। अरे त देख तो सही यार। अउ कतेक कन होही जी, दू चार की। ए देख। देख। चल तौलो। अतेक अकन केस मन ला कहाँ ले पागे जी? अरे वो हमर मन के हे, वो तो लेना हे कि नहीं लेना हे तोला? ले लूँ। चल तराजू बात उठा, हाँ, तौल। कैसे किलो एकर? कैसे लगाबे तैं? एकर तो मार्केट में 150 चलत हे। हमन हा कई घाव बेच रहे हन, 250 रुपए किलो चलत हे। 250 में लेना हे त ले। ले न, मैं तोला 200 लगा दूँ। 250 में ही बेचथन हमन हमेशा जी। हैं? बाबू, एक गरीब आदमी को 200 में दे देथन दो। ये गरीब आदमी, हमन का जीना खाना नहीं हमन ला। 250 रुपए लेना हे त ले कबाड़ी, नहीं फिर रख रे, आन ला देबो। जा। ले, मैं ले लेता हूँ। हाँ। ले लेता हूँ। ऐसे होना चाहिए ना भाई, हम सरी दिन बेचत हन यार चुंदी, इसने थोड़ी मेहनत से सकलात हो। अरे दाऊ, तुहू मन जानत नहीं हो, आजकल महंगाई है। महंगाई ठीक है गा, तो चीज के बदला चीज देवत हन, आई ते मतलब पैसा देबे। हाँ। हाँ, बने तौल, बने तौल कबाड़ी, कांटा तोर झुकत होती। ले न दाऊ, तौलो तो ना। अरे बस, बस, बस। ए। सबो केस मन ला छांट छुटा के मैं देखे हूँ। हाँ। जेन बने बने हे, वो टोटल मिला के 4 किलो 950 ग्राम होवत दाऊ। तब बोले, एक काम कर ना, तो एती तेती वहाँ फेंक दे, अब्बड़ अकन छटाई छटाई में 50 ग्राम ले मिला दे, 5 किलो हो जी पूरा। अरे दाऊ, ओइसने 1237 रुपये 50 पैसा होवत हे, तहूँ कहाँ 12 रुपया बर झगड़ा करत हस? अरे 12 रुपये 50 पैसा में हमर महीना भर के राशन आ जाथे, हैं? तैं का जानबे जी, वो अते कन मनमाड़े कन फेंके जाती छांटा छांटा। 3 घंटा छांटे हूँ दाऊ, तो कुछ तो करना। हाँ, तो वो डार ना। गरीब आदमी वो दे देथन बेचारा लोग। तैं चुप रह, तैं कहीं चीज ला जानबे, मोर के गणित ला, वो लिखते हैं, एमा डार, छांट छुटा 50 ग्राम मिला, और नहीं भैया, ले वापस ले, नहीं बेचन। ले लेथन दाऊ। और किस्मत खराब बेटा, इसने बाबू मिले थे। तो जिंदगी खत्म बेटा। हाँ। हो गया मंडल? हाँ, हाँ, ठीक। मोला एक चीज पूछना हे दाऊ। हाँ। अतेक कन केस ला तुमन पायो तो पायो कहाँ ले? ए रोगहा चोरा के दौड़त गो, दौड़त गो, दौड़त गो, का छाती चोरा, चोरहा रोगहा हे का गा। दौड़, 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 दौड़। अरे छोड़ ना, तोर काम हो गया ना। हाँ। हैं? आते जा। ए, मोला काय करना है? हाँ। कितना देर तक फोन करे? हाँ। ऐसे बाबू रे तो। बस भैया, का दुख ला बताओ यार, कंजूसी में मर जाऊँ मैं तो इसने। भारी कष्ट है। अरे तरसत हूँ भैया मैं खुदे यार। तो जिंदगी खत्म। सुन ना। हाँ। तो एक ठो डबल रोटी। अरे रहन दे ना बेटा। दे दे ना भाई। अरे ले ले। अरे यार। ए दे एक ठो डबल रोटी बस। ले तहूँ का जानबे, खा लेबे तहूँ आज। भारी कोची, अरे मन। ये जाथस का जी? हाँ, हाँ। भारी कंजूस हे गा। मितान झेले लागथे। अच्छा। तैं काबर ले लेत रे डबल रोटी ला? अरे ले नहीं हो, कबाड़ी वाला भैया खुद सोख दिस मोला। फ्री में दे? हाँ। हाँ, चल ठीक है बेटा, फ्रिज में रख दे। तैं हाँ, 3 महीना खाबो हमन, बने रख। जा। ए, फूल बाबू। अरे, फूल बाबू, पाँव परत हों गो। खुशी रह बेटा, खुशी रह। मितान, सीताराम, सीताराम। सीताराम, सीताराम। सीताराम। का बात हे मितान, भारी पैसा गिनत हस? अरे वो का हे, हमन ना अभी के नहीं, कबाड़ी, हमर कबाड़ी सामान जानथस, तेती तेती बहुत पर रहिस हे। हाँ। वो कबाड़ी वाला निकलिस ना, हाँ, हाँ। वो करके बेचेन कबाड़ी सामान। अच्छा। अउ सुना, का हाल चाल मितान? खांसी उसी बने गो तोर? हाँ, खांसी ठीक होगे बेटा, थोड़ा बात की शिकायत हे अभी। अरे, बने देखवा मितान ओला। देखावत हों, देखावत हों, तीनों चलत हे। हाँ, हाँ। अउ तौ सुना, सब बने बने? हाँ, सब बढ़िया हे, वही बता रहे हों ना। हाँ। लड़की। हाँ, हाँ। फेर एक ठो मस्त रिश्ता मिले हे, बिहाव करबे बेटा, ऐसा रे? का होगे, निकल जी? वो रिश्ता के बात में थोड़ा लजा जाथे। ऐसे? हाँ, संस्कारी हे ना। हाँ। त कहाँ के रिश्ता कहत रहे मितान? वही बता रहे हों ना। हाँ, त आ मितान, तो कुछ खाबो? हाँ। बताबो अब, है ना? हाँ। चेतन! हाँ। या, का हो गे? अरे, वो मत बैठे तो साहब, वो अरे। चेतन, कुर्सी ला, वहाँ का सगा सोदर आथे, ते मत बैठ। कुर्सी ला मंगा भैया, मैं जानत हूँ, चाल में कीरा पड़े तो। अरे चेतन, कुर्सी ला रे। आओ। अउ तो सब बने मितान? हाँ, सब बने बने हे। हाँ। अउ सुना, सब ले बने बने? हाँ, सब बढ़िया, जोरदार। तैं सुना। वही के, ओकरे सिलसिला में आ रहे हैं। हाँ, काय? रिश्ता पता चले जगाऊ। अच्छा। हाँ, चेतन बर। हाँ, हाँ, हाँ। बाकी वो हक खवात रहिथे मोर बिहाव बर, बता न कहाँ के रिश्ता ते। हे, पोर साल नहीं करे नमन जी। अरे वो, वही कहत हस का, जेकर टूरी को मेछा डारे रहिथे? हाँ, हाँ, हाँ। अरे हाथ पाँव जोड़त हँव दा मैं, ओकर मन के नहीं, हाँ, हाँ। अरे, वही घर हरे, लेकिन लइका वो नो हे, लइका दूसरा हे। जान ना कि ओकर जो छोटे गुड़िया हे ना, हाँ। हाँ, ओला देखे नहीं रहे ना मन। देख भैया, वो दरी काल होर तइसने मत लगा, ठोक बजाक बने। सुन ना, एक काम कर, हाँ। ओकर फोटो लाया हूँ मैं। अच्छा। फोटो देख ले। हाँ, हाँ। फोटो में अपन देख के अपन पास कर गा। ये हरे ओकर फोटो। देख। अच्छा। मस्त सुघर नोनी हे नहीं? सुघर हे गा, ये तो नोनी गा। हैं? एक बार लइका ल तको दिखा दे, हाँ, चेतन ला। ये चेतन। ओकर पास ले, पास ले भाई। ये देख रे, तो फूल दे लाए हे नोनी के फोटो। देख रे बाबू। मैं नहीं देखा हूँ, अरे देख रे का? देख ले, देख ले, देख ले। लाज लगथे। अरे देख ना पे। करना नहीं करना, बाद की बात है, फोटो तो देख लेगा। लगा के लेके है जी। लजाथे ना ओकरे कारण। हाँ, हाँ। अबे चेतन, एती आ, एती। काकर फोटो हे बे? कोन हरे? अबे कोन हरे बताबे तब तो। तोर भौजी के फोटो हे बे। दिखा, दिखा, दिखा महू ला। भयंकर जोरदार हे भाई। हाँ। हाँ कसम यार। कहाँ के हरे, कोन हरे बे? अबे पिछले दरी लड़की देखे ल गे रहेन ना। अच्छा हाँ, वही के खर्रा डोकरा लाए रहिते ना। हाँ। अरे अभी मोला कितिस ना भाई, माँ कसम भी कर लेते यार, मैं नहीं जानत रहेंव वइसने होही कहिके। चल बे, जोड़ी ऊपर वाले, ऊपर से बनथे, पता हे तोला? अरे भारी जोरदार हे भाई, माँ कसम यार। भाई चेतन, बरात रात कब लेगबे तब? चांद जैसे मुखड़ा म गोंदा के फूल, दिल मा समा गे तेहा होगे कबूल। चांद जैसे मुखड़ा मा गोंदा के फूल, दिल मा समा गे तेहा होगे कबूल। चांद जैसे मुखड़ा मा गोंदा के फूल, दिल मा समा गे तेहा होगे कबूल। गाड़ी मा बैठाहूँ एला दुनिया ला घुमाहूँ, पैसा ला पानी जैसे एखर मा उड़ाहूँ। मेहा का करहूँ, हो मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चिंदरा हूँ। हो मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चिंदरा हूँ। गदहा बरोबर बूता ल करथों, खाए बर देथे एहा पानी के दार। बात करत हे फूलों माला के, पहिना दे हे मोला कागज के हार। बाहिर में एहा गौंटिया बने हे, घर में देखो एकर नून मिर्चा साग। दुनिया में मेहा लोभी सुने हों, ए तो हवे कंजूस मन के बाप। मेहा का करहूँ, ओ मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चंदरा हूँ। ओ मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चंदरा हूँ। मोरो मन करथे कि गाड़ी म घूमों, हीरो बरोबर हीरोइन ला चूमों। अब हर जगह बस तिही दिखे हस, चाहे मैं अब अपन आँखी ला मूंदों। जिंदगी ला अब तोर संग मा बिताओं, 9 से 12 फिल्म ला दिखाओं। तोर बर तोता मैना बन जाओं, साथ में बैठे रसगुल्ला ला खाओं। मेहा का करहूँ, ओ मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चंदरा हूँ। ओ मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चंदरा हूँ। ओ मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चंदरा हूँ। ये काय करत हस वो? ये तोर कुर्ता फट गे ना बेटा, त एक ठो बाही धरवाहूँ कहिके नापत हंव गा एला। अरे, ओला बाद में बनाबे, तोला अभी चल ना, याद नहीं हे का? कहाँ? अरे, फलाना घर दसगात रहे गो। अरे, आजे का रे? त? अरे, चल बेटा, एला बाद में कर लेबो। भैया, भूख के मारे हालत खराब हो जाही। हाँ, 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 चल, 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 चल। हाँ। चल, चल, चल। अरे, बने रेंगना रे। अरे, घिलत घिलत रेंगत हस। चप्पल टूट गे गो, फेंक दंव का? अरे, फेंक मत, ओला घर में बनाहूँ मैं। अरे यार, पहिन ओला। ये कैसे पहिनों तैं एला? अरे, बने पहिन ओला, बांध ले अभी। अरे, वो घर में बनाहूँ मैं। मैं कुछ नहीं जानंव, मोर बर नवा चप्पल वो ले लूँ। ले, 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 चुप, ले। हट, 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 हाँ। सुन ना। अउ सब ठीक हे ना? सगा सोदर मन सब बढ़िया हे ना? हाँ, सब ओती बैठे। हाँ, तैं रो झन। सुन ना। हाँ। तोर डोकरी दाई ना हो, हाँ? हाँ। हमरो डोकरी दाई। हमन सोचेन हमन दोनों झन मुंडा होबो। नहीं होबो। अच्छा चुप, हमन होबो मुंडा। तुमन काबर होवत हो? अरे महूँ ल दुख हे गा, तोला दुख हे ना, ततके हमू ल दुख हे। समझे नहीं? अउ तैं कैसे अब मुंडा नहीं होय? अभी ये सगा मन आत, मिला बाद में होहूँ मैं। हाँ ले ठीक, ठीक। तैं संभाल तैं, हाँ, अब देखबे सगा सोदर ला। हाँ। अब मैं जात हंव, ओती मुंडा उंडा होवत हंव। हाँ। हाँ, मोर डोकरी दाई जी, महूँ ल दुख हे बे। हाँ। हाँ। ठीक होती है, होती। हाँ। का हे, मोर बिहाव के बात चलत ना, तेकर सेती मुंडा। हाँ, त मत होन दादा, मैं होवत हंव गा। तैं हो ना, मुंडा होवत हंव ना। मैं कोन कहा कहत हंव? हेलो, हाँ सुन ना, वो बरा वरा मन ला लुका देबे ना, ये आगे भैया दू झन, अब्बड़ झन थे मन तो। हाँ ठीक हे, हाँ। ये नहीं भाई ठाकुर। चल, चल, बैठ। है नहीं? लेगा, हम बोल मुंडा कर दो। अउ का हे? हैं? हाँ। ये भाई, ले अपन आप ला संभाल तैं, हाँ? हाँ, होगे तेन होगे, अब कैसे करबे? है ना? अउ तैं हा अभी किसी मुंडा चुंडा नहीं होय? बस ये सब झन होगे तहन मैं लास्ट में। ले, ठीक, ठीक, ठीक। हाँ। अउ खाना पीना कती गा? घरे तीर में राखे हन, सब झन खावत, दिख जियो। ले, ठीक, ठीक। तहूँ संभाल, अपन आप ला संभाल भाई पहली। हाँ। हाँ, सगा सोदर ला देख ताक के बढ़िया ला। हाँ। हाँ, ले जल्दी पहुँच तहूँ। पहुँचो, मैं आता हूँ। हाँ, हाँ, चल चेतन। हेलो, हाँ, वो बरा वरा मन ला लुकाए रहेस ना, सब ला निकाल दे गा। मैं हा गलतफहमी में मर गे। ये मन तो पूरा देवता आदमी। मोला हमर लाग मानिन हो, तभो ले मुंडा होगे बेचारा। हाँ, ठीक, बने खवाबे। हाँ। जोरदार गा। दबा के पाँच परोसा खा साले ला, अब एक हफ्ता मोला खाए ल नहीं मिले। अरे तीर तीर में गाड़ी घोड़ा ल कार रख देतिस जी, कमहा घर हे जी, हे जी। ओती नहीं रखतिस जी मैं। कका, हैं? तोर बेटा कइसे बद परे गा, चितिया गे। अरे चितिया गे भैया, हमरे मन के फांसी होती। चल तो, अरे तुम चिंता मत करो, मैं जानत हूँ, चल, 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 मैं देखत हूँ, कोई बात नहीं है। ये देख कका, ये देख। देख भैया, हाँ, देखो ना, हाँ, तो तुम चिंता मत करो, तुम अपन काम करो, जाओ, जाओ, जाओ। हाँ, ए चेतन, ए बेटा, ए बेटा, उठ, अरे उठ ना। सुन ना, सुन ना। हाँ। थोड़ा बहुत खा ले बेटा। मैं नहीं खा सकूँ। अरे 5 दिन ले नहीं खाए मिला घर में, नहीं खा ले। एक हफ्ता ले मत देबे, मैं नहीं खा सकूँ। मैं पाँच परोसा ले खाए बेटा, चिरई टोंटा कस मत खाए कर ना रे। मैं सात परोसा खा रहा हूँ, मैं नहीं खा सकूँ। थोड़ा वो खा ले गा। मर जाऊँ बाबू मैं। हाँ, अच्छा ढीला खा ले, थोड़ा खा ले। नहीं खा सकूँ, चल। हाँ तो चल, चल फिर चल। चल, चल, चल। उठा, उठा, उठा। चल उठ। उठ, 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 चल। चल। ले ठीक हे बाबू रे, तुमन संभालो एती। हाँ, हाँ, ए लेगत हूँ मैं, हाँ। हाँ। ले जा, ले जा। आराम से चलना तो हूँ अब। और एकदम हिम्मत टाइप रहेगा, दरवाजा लगाने। ने खा के हैं तो अतकी कल खा के एकदम अच्छे रहेगा। हाँ, बोल। ओमन हमर गोतियार उतियार नो हो, तो मुंडा काबर हो गेस? अरे, का हे बेटा, मैं मुंडा एकर कारण होए हँव। हाँ। अब्बड़ दिन बाद देखे नाऊ ला। हाँ। हमन हंसिया मुड़थन, त हंसिया के धार घलो खराब होवत हे। हाँ। अउ नाऊ करे दे सब मुंडा चुंडा होए हँव। हाँ। 10 रुपया घलो बाँच गे बेटा। हाँ। अउ तेरही के आत ले त खाए घलो खान मरत ले। हैं? अब तैं कम खाए रे, ढंग के खाना इतना तोला। अरे, अभी उठर बोकर मत, घर पहुंच गे भाई। हो गे, चल। काला ओती फेंकथो यार? ए दे कका, कल के दू बांगा खीर बसिया गे रिहिसे। हाँ। उही ल फेंके हन। अरे। हव। त कल के नइ सिराय जी सगा सोदर? नइ सिराय गा। भारी कन बना रहे हन गा हमन। बाँच गे रिहिसे। बाँच गे रिहिसे। अच्छा। हव। खराब होगे पूरा? पूरा खराब होगे, बसिया गे। अच्छा। हव। ले, ठीक, ठीक, ठीक। हाँ। हाँ। अरे चेतन, ये देख ना रे। अरे दादा रे, अतका कन काजू किशमिश। ते कहाँ लेके आनेस गो? मोला त पइसा देवत नहीं। अरे सुन ना, काल खाय ल गे रहेन, त खीर खाचो कर घर? हाँ। कम खाए होबे, महूँ थोकन कम खाए हँव। अब्बड़ अकन दू बांगा ल फेंके हे। अब खीर में बेटा पूरा काजू किशमिश सब फेंकाय। वो सब ला बीन के लाए हँव रे। चल गो, बसियाहू चल नहीं खाना मना। ये का हे बेटा, खीर ह खराब होय के चीज हरे, खराब होगे। लेकिन एमा जेन काजू किशमिश रिहिस ना, वो कभू खराब नहीं होवय, समझे? एला छत में दउड़ सुखो दे, तहन आराम से हमन खाबो। धर एला सुखो दे। मैं नहीं सुखोंव, तहीं सुखो। छत में बने सुखो, बढ़िया हो जी वहा। सुखो ला। सारा है। मितान, का करत हस? अरे, हाँ मितान, हाँ। अरे, तारा है, ये दे, जाम रही तरे लग ढीला कर दा बढ़िया से, तेल आल पानी मार के। हाँ, हाँ। अगला छोड़ रे भैया, हाँ। सगा मन कल आने वाला है, बता रहे ना तोला। या, त अतेक जल्दी कइसे मितान तो? करना कहा कि नाश्ता पानी कराना है, गोठ बात करना है, हो गया खत्म होगा। हम काहे तैयारी नहीं करे मितान? अरे कुछ नहीं लगा, हो जी, कल आही, ठीक है? ऐसे का? हाँ, हम जात हूँ, हम काम है, ठीक है? ले, ठीक, ठीक। तैयारी करके रखते हैं। के बजे तक आही वैसे? वो तो 9-10 बजे तक आही हूँ मैं। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ले, ठीक, तो बैठ ना मितान। नहीं, नहीं, वो जरूरी काम है, मैं आवत हूँ। ले, ठीक, ठीक। काली आही कइसे सगा मन ला जी। चेतन। सुन बेटा, मैं अतका दिन ले काय सोचथंव रे, हैं? दूधी पैसा ल बचात हंव, तोरे बर बचात हंव, काकर बर बचाहूं? मैं तोर भविष्य के बारे में सोचथंव रे, काहीं भी बोलथंव त मोर काम ल समझे कर तैं। मितान। अरे, हाँ मितान, आओ, आओ। अरे, सगा मन आ गे, देख, दुआरी में खड़े हे। अरे, बुला, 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 बुला। हाँ, बुला। ले, ठीक, ठीक। ले, जा, कपड़ा लत्ता लावा। हाँ, ठीक है। आओ, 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 आओ। मोटा भी कुर्ता ला बेटा, जल्दी। कुर्सी उर्सी लगा। ला तो। बैठो, बैठो, बैठो। आओ, आओ, आओ। राम राम, हाँ। सगा, जोहार, जोहार। राम राम, जोहार, जोहार। जोहार, जोहार। बैठो, बैठो। हाँ, सरपंच, बैठ गा। चल, राजा, चल। तो हो गई, चल, चल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे, बैठना, बैठना का? बैठना, बैठना, बैठना। आप तो वहीं बैठना का, कौन, कहाँ है? ले, ठीक है, मैं बढ़िया हूँ। हाँ। अउ तो आए में कोई परेशानी थोड़ी होइस हे? नहीं, कोई दिक्कत नहीं। गाड़ी में बैठे लागे, पहुंच गए आधा घंटा में। अच्छा, ठीक, ठीक। त मितान हा वैसे कोन मिल गे तुमन ला? घर तो जानत नहीं रहेन तुहर। हाँ, हाँ, हाँ। त फोन लगान कि कहाँ है कहिके, तो वो जगह थी सब, तो गाड़ी खड़े करत में हमला। अच्छा, अच्छा, बढ़िया, बढ़िया। त वो भैया नहीं चिन्हा तो मैं, हाँ। ये हमर गांव के सरपंच हरे। हाँ। तो नजर बहुत पारखी है। अच्छा, अच्छा। एकर नाम से ला। जोहार, जोहार, जोहार भैया, जोहार ले गा। त तय मितान कइसे कहीं नहीं गोठियात, चुप बैठे हस गा? तान? हैं? तय कहीं नहीं बोलत हस गा? ले न, बने लस लस करत गा गद्दा। अच्छा है। काय? चाय पत्ती मजा लेवत रहे। काय के? चाय पत्ती सिरा गे हे। धीरे से नहीं बोल सकत, पूरा गांव भर सुनाबे। जा एक काम कर, ऊटी वाला लेके आ चाय पत्ती, है ना? जल्दी आबे तुरंत। हाँ, सुने? हाँ, ले तुमन काजू किशमिश खाओ, बढ़िया मस्त। लेवा तुमन। ले, ले, आप काजू किशमिश खाओ, बढ़िया लगे काजू किशमिश खाओ। सुन ना मितान, हाँ। ये पंखा बिगड़ गया दादा। नहीं, ये तो एकदम सोड़ है बाबू। तो थोड़ा दौड़ा भाई, देखा था जहाँ दे चुचवा के साले पूरा थी। दौड़ा भाई थोड़ा। चालू कर दो। हाँ, बिकट घूरत गा। हाँ। दौड़ा, दौड़ा भाई, दौड़ा। बहुत घूरत हे गा। अरे, बिजली बिल आ जाही रे। बोलो, बोलो, बोलो। मोर मया तोर बर हर जुलम होही लहरिया, मोर मया तोर बर, मोर मया तोर बर हर जुलम होही लहरिया, मोर मया तोर बर, तोर मया मोर सरग सपना होही लहरिया। अरे यार, काय आदमी इतने हैं, जूठा काठा मजे नहीं आवत, देख के कुकुर उकुर ला भगाए करने मिल ले। तो बच्चों को फेंकूं तो क्या करूं? का बोल, देखे कर भैया, कुकुर उकुर कचरा उठावा तो तुम कैसे कैसे आदमी यार, कचरा को भी नहीं छोड़ा। या, ते ओती काबर खड़े बाबू, आ ना गा, तहूँ बैठ, आओ, खा। आओ, आओ। हाँ, मैं नहीं खाऊं। ले ना खाना बेटा, कैसे? नहीं खाऊं, नहीं आ ना, बैठ गा, आओ। नहीं खाऊं, नहीं खाऊं, नहीं खाऊं, मैं कहीं नहीं खाऊं, नहीं खाऊं। बड़ा संस्कारी है। संस्कारी है, गलत। ये लइका, वो लड़की तुमन देखे बर आए हमर घर, तेने वाला लइका रहे ना? हाँ, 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 हाँ। खाओ, खाओ रे सारा हो, खाओ। जब घर में जाहू ना, अउ छरछर ले मारहू, तब समझ में आही। खाओ सारा, खाओ। काजू नमक मीठा है। अबे ना। ले, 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 खाना। Oh no! से? हाँ, सरपंच, मस्त मीठा है? बड़ मीठा है। ये काजू बड़ मीठा है, सगा। कहाँ मंगवाए हो? वो का है, ते हमर पड़ोसी यहाँ नहीं, खतम हो गई त खीर ला, नहीं, मतलब, दसगात्र में बाहर ले एक झन लइका आइस गा, अच्छा, अच्छा। विदेश में रहिथे। हाँ, हाँ, हाँ। ओला हमन फोन करके बोले रहे, "बेटा, वहाँ लाहू त काजू जरूर लाहू," कइसे कहिके। तो मंगाए रहे भाई पैसा में, एकदम जोरदार काजू, बहुत मीठा है। अच्छा, खा, खा। हाँ। अरे, बहुत बढ़िया, बढ़िया, बढ़िया। सगा, अगले बार आही ना वो लइका हा, हाँ। तो मोरो बर एक आध किलो काजू मंगवा लेबे, नहीं? तो आप बोला था, आपो ले मंगा दूँ हाँ, मैं, हाँ, मोरो बर 1 किलो मंगवा लेबे, हाँ, नहीं? हाँ। हाँ। काका। हाँ जी। मैं आवत हूँ थोड़ा 2 मिनट में। कहाँ जात हस जी? आवत हूँ लगा 2 मिनट में। ले जल्दी आ भैया, जा जल्दी आ। आओ, आओ। हाँ। त सरपंच महोदय। हाँ। सारा बेटा मन ह घुरुवा गांगर के सरहा काजू किशमिश मन ला खात हे अउ बने मीठावत, बने मीठावत का सारा मन। सारा मन घुरुवा गांगर के काजू किशमिश खाओ, मिठावत, मिठावत कहा। सारा हो, हत रे सारा हो, हत। हाँ। लड़का बड़ा हाँ, लड़का हमरा सूरज पसंद है गा। बढ़िया, बढ़िया। हाँ। अरे ला ना चाय वाय ला ना रे। आओ। ला, ला। आओ। आओ, सब बढ़िया बाबू? हाँ, बढ़िया, सब बढ़िया। हाँ, हाँ, ले चाय ला, चाय ला भाई। एकर ढेठा तो नहीं का वो जी? लइका मन फोड़ देथे वो ढेठा ला। अउ लइका हे का घर में? नहीं, चेतन से धोत मांजत कभू ऐसे फूट देथे, ऐसे बात नहीं। चाय तो एकदम बढ़िया मीठा है। मीठ लागत बने। हाँ, वो ठीक है, चाय पत्ती का, हाँ। आनंद, दिल ला भयानक संतुष्टि। मस्त बने चाय एकदम। एक नंबर चाय बने हे। हे, तुहर मन के चक्कर में मैं खुद आज पियत हूँ। बहुत मस्त चाय बनी। मस्त बने, मस्त हे। हाँ। वाह, चाय कैसे स्वाद नहीं रहेगा? दाने दाने में केसर का स्वाद पूरा भाई, वहाँ ऊटी चाय पत्ती है। ले ला, ले, तहूँ पी ना चाय जी। अरे, नहीं लागे गो, नहीं लागे, बोल, ले, तुमन पियाव ना गा। ले, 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 ले ना गा। ले ना बेटा। नहीं लागे, नहीं लागे, नहीं लागे। ले, ले, ये लइका शर्माथे बिकट। नहीं लागे गो, नहीं लागे। लइका ना बिकट। दार हे गा। हाँ, मोला पहले राजेन, हाँ। कैसे यार, जहर जैसा लागत रे। फिर कहाँ जाता जी? 2 मिनट में आत हूँ ना गा। अरे जल्दी आ रे भैया। हाँ, आवत, आवत। हाँ, ए चेतन, ले बेटा कप प्लेट में ले। ले, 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 ले। ऊटी वाला चाय कहिके, कुकुर के जुठल चाय पिया साला वाला। कुकुर के जूठा चाय पीहूं त कुकुर असन आवाज नइ आही त काय दुकान वाला असन आवाज आही? अउ कका, पहिली आराम हे गो? पहिली ले थोकन बढ़ गे तइसे लागत बेटा। हाँ, त मितान उही हे, अब ये तो सब बातचीत होई गे। अब लड़की के तो फोटो ला हमन तो देखित रहे हन। हाँ, हाँ, हाँ। मितान ला भी पसंद आ गे हे। हाँ, हाँ। लड़का भी पसंद आ गे हे। हाँ। अब उही, अब बताओ भाई, कइसे करना हे? महाराज उराज ला बुला के देखा लो समय तिथि उथि मन ला। हमर कोति ले तो जब तुमन हा रिश्ता देखे बर आए रहे हो ना, तभे हमन हा फिक्स कर दे। आप मन कोति रहिस हे, आप मन बताओ कि का करना हे। हाँ, अब देख समधी महाराज, अब समधी बोलत हँव सीधा, काबर कि ये दरी हमला पसंद आ गे ना। अच्छा, अच्छा। अब वो टाइम जौन होय रहिस भाई, तौन तो होय रहिस हे, वो घटित घटना समझ ला। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। त ये दरी फोटो भेजे त हमला उही दिन पसंद आ गे। हाँ, हाँ। हमर लइका भी पसंद आ गे। हाँ, हाँ। सुने ना, जेन दिन फोटो देखिस तेने दिन केहे मोला बाबू पसंद हे कहिके। अच्छा, बने हे। त ये दरी फाइनल। त पंडित बैरागी ल देख के बुला लो। हाँ। कब के? देर मत करो बा। देर मत करो। महाराज ला बुलाहूँ, 151 रुपया मांगही, गौरी गणेश, पीला चावल, गंगा दूबी, दुनिया दाई। हाँ, हाँ। नहीं मितान, महाराज महाराज कहाँ आय? जतका भी हमर परिवार खानदान में जतका बर बिहाव होय हे, ततका के लगिन पत्रिका में ही देखे हँव। हाँ, हाँ, देखथे भाई, हाँ, देखथे, हाँ। देखे बर देखथे। त मैं ओकर दिन तिथि तारीख निकाल के ना, हाँ, हाँ। मितान ला खबर पहुँचाहूँ। हाँ। अउ आप मन ला बता दिही। हाँ, मैं उहाँ जनम कुंडली भेजवा रहा था, आप मन जनम कुंडली बन जी, बन जी, हाँ, सब मिलान कर लूँ मैं, हाँ। हाँ, ठीक है, बन जी, अउ बन जी। आप मन जैसे उचित मोर हिसाब से जेन देखे हँव, तेन हिसाब से लड़का के तो 36 गुण मिलत, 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 मिलत। हाँ, ऐसे टाइप हरे। त कोन दिन तेर माटी, चुर माटी, माई बरात के दिन खबर दूँ। हाँ, हाँ, बन जी, बन जी। है नहीं? बन जी, बन जी। हाँ। त ठीक है मितान, तब समधी महाराज करा गला उला मिला। हाँ। अउ मुँह मीठा उठा कराओ भाई। हाँ, हाँ, हाँ। मिठाई मंगा। ले चेतन, तैं जा बेटा, मिठाई ला। अउ तोर ससुर मन ला खवा, यहू मन ला, सब सगा मन ला। बधाई हो, बधाई हो, बधाई हो। हाँ, हाँ, हाँ। अरे चेतन, तोर बिहाव लग गे बे। रुक बे, मैं मिठाई निकालत हँव। कहाँ है यार? या अंदर के भीतरी में रखे बाबू। देख बे मोर बाबू, 2 साल ले रखे रिहिस मिठाई। ले न खा न बे, खा। चल बे, साला जूठा कटहल मैं खाहूँ। मत खाबे, मैं खाहूँ। एक नंबर, आखिरी बार खा ले तो बे। चला। हाँ, हाँ। ले, अरे बड़े भैया, बधाई हो, बधाई हो। आप मन होते तो ये रिश्ता नहीं होता क्या? हाँ, हाँ। ले, ले, मुँह में ले, मिठाई लगवा। ले, मिठाई खाओ, खाओ, खाओ। ले, बैठो, खाओ गा। खाओ, खाओ, आराम से खाओ। खाओ, खाओ। ले। हाँ, हाँ, ले, ले। हाँ, ले। खा के देख तो मिठाई ला। अरे, हाँ, मिठाई भी घलो बिकट मिठावत गा। बिकट मिठावत गा। अरे, बिहुल बाहिर ले मंगाए हँव। मितान यहाँ मिठाई मिठाथे जा पड़ेगा। त गा, जलाराम स्वीट, विदेश। खा, खा, अउ खा। ले, ले बेटा, ले अंते। अउ खा। आप ले ना। बेटा, तेहू ले ना। अरे, मैं नहीं खाऊँ, मैं नहीं खाऊँ, मैं नहीं खाऊँ। बेटा, ले, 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 ले। बड़े मन के बात माने कर बेटा। मोर पेट गड़बड़ाथे ना गो, मिठाई नइ खावंव मैं मिठाई। चल, ये आप मन लेव गा। ले, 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 मैं खाते होगा, तुमन मन के लिए हरे यार। ले, काबर ले जावत बेटा, तेहू खा बेटा। ले न बेटा, ले ना, ले न बेटा। नहीं, नहीं, नहीं। नहीं, मोर मुंह मीठा कर बेटा। ले, खा ले, खा ले, खा ले चेतन। हाँ। चलो। चला भाई। आओ भैया हो। बस। बस, खा पी लेंगे। हाँ। अब हमन ह चलत हन। हाँ, हाँ। आप मन ह जल्दी से तारीख वारीख फिक्स करके हमन ला बताओ। हाँ, हाँ। अउ महूँ ह पत्रिका, जन्म कुंडली भेज देता हूँ, ठीक है? बिल्कुल, बिल्कुल। हमन जैसे एती होही। आज सांझ के देवत हूँ। हाँ। ये खबर पहुँचा दी। हाँ, मैं तुरंत फोन मार दूँ मैं। जल्दी लाहू बरात ला। हाँ, हाँ। अगोरा में रहिबो। ले, चलो, ठीक है। बस, बस, हाँ, हाँ। जात हन बड़े भैया। हाँ, हाँ। हाँ, हाँ, पाँव परन दो। हाँ, हाँ। ले, पाँव परन दे ना। हाँ, हाँ, खुश रह, खुश, खुश, खुश रह बेटा। ले, जियत रह, जियत। खुशी रह बेटा, खुशी रह। मस्त हो गए। अरे ते जा रे, मैं सगा मन ला छोड़ के आवत हूँ मैं, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चलो। अउ राजेन, तैं बेटा वो दौड़ दौड़ तैयारी भिड़े लगी है, सामान वामान लाद दे, उखाड़ दे। हाँ। चला लिस्ट देवा। हाँ, हाँ, हाँ। वही बेटा, वो लिस्ट बनाथन, कोन कोन ला बलाना है शादी में, कोन ला नहीं बलाना है तेला। एक काम करथन। हाँ, काय? ममा दाई ल बुला लेथन। हाँ, हाँ, कोई मतलब नहीं हो, डोकरी बैठे बस रहिथे। सुने, अब भाषणबाजी मारत रहिथे, कोई काम नहीं करे भैया, एक ठन कोई मतलब नहीं होला डोकरी। बिलासपुर वाले आनंद ममा ल बुला लेथन। अरे, वो नहीं भैया, जानत हस तैं हा, वो तो बड़े दादा घर के बिहाव में जानत हस ना, अतका मंजवा मताए झगड़ा करे बिकट दारू पीथे, वो कोई मतलब नहीं, कुछ काम नहीं करे, छोड़ ओला। त दुरुग वाले ममा ल बुला लेथन। वो आथे तहान संगी साथी में खाही पीही बोझे घूमत हे, एती घूमत ओती घूमत, एक ठन टहल नहीं टारा है, कोई काम नहीं करे वो, छोड़ ओला। त बुआ के अब्बड़ कन नेंग हे, वो बुआ ल बुला लेथन। देख बेटा, तोर बुआ ल कहूँ बुलाबो, तहान ओला नेंग, हर नेंग में लुगरा दे, हर नेंग में पैसा दे, देला छोड़नी पैसा दे, दोला नहीं, कोई मतलब नहीं है, ओला नहीं बुलावन। मैं एक झन के नाम ल जानत हूँ, ओकर ला लिखा मैं, हाँ, ओहो, यहू रिफिल सिरा गे बेटा। सुन तो, तैं जा मितान घर ले ना पेन मंग के ला। अरे घर में पेन हे तेला लिख लेन गो। अरे बेटा, मैं तोरे भविष्य बर तो सोचथंव जी, काकर बर सोचहूँ, हैं? वो पेन ला मैं जतन के तोर बर रखे हंव, ये तोरो बिहाव होही। अउ तोर बिहाव होही, दू ले चार होबे तहूँ, एक ले दू, दू ले चार। तोर लइका मन के बारे में कुछ तो सोच, वो पेन ला रहन दे। त नवा ले लेथन अभी, कार्ड में तो लिखे लगही। 5-5 रुपया सोचे लगथे बेटा, तब बनथे। कोई नवा ले लेथन नहीं, मैं तोरे भविष्य बर तो सोचत हंव, काकर बर सोचहूँ जी। त जा, पेन मंग के ला, जा जल्दी। एक काम करथंव गा, एकर फूफा ल बला लेथंव। वो ह सब्बे नेंग धेंग सब ल करथे, अउ वो ह दमांद एकर ओकर सब ल निपटाही, भले थोकन चिड़चिड़ाथे, लेकिन कोई बात नहीं ना, चार दिन के काम ल निपटाही वो ह। उहिच ला बलावंव, तैं पेन लेके आ रे चेतन, ओकरे नाम लिखहूँ बस। ए चेतन, आ तो, आ तो, आ तो, बैठ। कैसे बे, तोर बिहाव होने वाला है, तब तक कैसे उदास घूमत है, का बात है? अबे बाबू सब बर लिस्ट बनावत बे। हाँ। मोला ये टेंशन है, मोला लेगही कि नहीं तेन। हत रे जोजवा साले, बिहाव तोरे, दूल्हा डौका तहीं बनबे, तोला नहीं लेगही त का दुनिया का आदमी लेगही बे? अबे ते नहीं जानस, बाप नो है, वो डोमी सांप है, कुछ भी कर सकथे, पता है तोला? खैर, वो बात ला छोड़। लेकिन टेंशन ये है कि मोला लेगही धन नहीं लेगही। जाके तोर बाप ला बोल, मोला तोला अपन बिहाव नहीं पूछ। अबे, ये दे फूल दादा घर पेन मंगाए बर भेजे, तन चलबो, मोर घर चलबे। जा, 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 जल्दी जा, जल्दी, लावा जल्दी। दादा, मैं पागल हूँ। अब बोल देबे ना। गाड़ी, ए, काट साला कोन लेगही? बाजा, हाँ, हाँ, कोई मतलब नहीं है। महंगा राशि होथे। अउ सामान मन में काय कटौती करना है? हैं? हाँ, मितान सीताराम। या, या, मितान, मितान, सीताराम मितान। बैठ, बैठ, बैठ। अउ तो चलत हाँ। तैयारी का? हाँ, ये तैयारी चलत हे, नेंग धेंग मन करत हे। हाँ, हाँ। हाँ। का गाड़ी घोड़ा बर होगे बातचीत? अरे, गाड़ी ल का बताबे मितान। हाँ। अतका बिजी, अतका बिजी, कोई गाड़ी मिलबे नहीं कर, सीजन चलत ना। अरे? बुकिंगे नहीं मिलत हे। ओहो, कैसे करबो त बराती का मन लेगो मितान? पानी। वही कहा था मितान। ओह नो! कि अब ना, हाँ। उधर रेंगे नहीं रहेन, बिहनिया ले, 4 कोस तो हे बा, कतेक मार दूंगा। हाँ, पहली ले राम हे गो। पहली लो बढ़ के बेटा। त सुने नहीं मितान, बिहनिया रेंगे रहेन रे भाई, ओइसने रेंगबो। बन जही नहीं। अब बनाबे त काबर नहीं बनही रे भाई। अब पूछ। अउ बाजा गाजा? बाजा मितान, मैं उही सोचत हंव, बाजा वाजा नइ लगावन। हाँ। काबर बाजा गाजा लगाबे, तहान उहाँ का होथे, पी के उही दंगा दासी, लड़ई झगरा। देखो, नून पानी ले। अरे रे राजेन, वो गिस तेन कोन हे रे? नइ जानंव गो कोन हे। अरे चेतन, आ तो रे। का पहिली ले आराम हे गो? हाँ, पहिली ले उबर गे बेटा। वो गिस तेन कोन हे मितान, चिन्हेच का? वो तो पठारी डीह वाले कर ममा नो हे, चेतन के। अच्छा, अच्छा। हाँ? हाँ, हाँ, हाँ। अरे जाओ नोनी मन, ते खेलो रे भैया, जाओ। काय? काय करत रे बेटा? ए, नून पानी घोरत रहे। घोरा गे? हाँ। बने प्यासा का मन दबा के। अउ पियावत ना। हाँ, अउ बड़ी जोरदार बने मितान। हे नहीं? हाँ। हाँ, बाद में पिलाबे बेटा। वो बड़ा कन चद्दर कथी धर के आए तोर ममा रे, वो कोन नेवता दे हे? नइ जानंव मैं। वो कारड वारड तैं देस का बेटा? नहीं, मैं कारड उरड नइ देंव कोनो ला। अरे बिकट कन चद्दर कथी धर के आए यार, अब अरे दू चार दिन। जतका कन लिस्ट बनाए ततका ल कारड देंव मैं, आने ल नइ देंव भैया मैं। दू चार दिन रुक जतिस तइसे लगथे वो, अलकरहा मन माढ़े अकन धर के आए झोला झंगड़ी में। ए फूफा, नून पानी गो। भाग यहाँ बे, नहीं बे, भाग यहाँ। ले गो, नून पानी। भाग यहाँ बे, साले हेरा, रटिया कहाँ रहा? भाग, भाग। सगा मन नहीं करते का? ए, फूफा ल कहीं हो गे का यार, एकदम चिल्लावत हे, नाराज हे का? कइसे, का हो गे? अरे, नून पानी दे हंव, चिल्लावत रहिस भैया मोला। का हो, का गे बताबे? देखे मितान, जा रे चेतन, जा ओला समझा नहीं, दू चार लौड़ी मार दूं ना, हन दूं मैं, इसने करथे घर के काम में वहाँ। अरे ते चुप बैठ, दे, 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 देख रे भैया, समझाओ। देखे मितान, तैं कहिबे कि पूछत नहीं तैं, एला नहीं पूछे मितान, ओला नहीं पूछे। घर के काम हे, वो मुड़ फूले का थे। तो ओकर बिना काम ही नहीं हो भैया, ओला मनाओ, समझाओ, ये कराओ। अरे समझात बुझात कतेक ला समझाबे, जा रे तैं देख काम बुता ला। जा, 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 देखो, देखो, अइसने, अइसने काम करथे यार मन। टेंशन दे देथे दे। ले, ले, कइसे होथे, होथे। घर के काम हे, समझना चाहिए। हैं? अब काय बर नाराज हे तो पी खाक में पड़े हे बस, अउ कुछ नो हे ओकर। बिहाव घर में होथे, कइसे करबे? कमहा घर समझना चाहिए मितान, हमला एक कनी खड़ो समय नहीं मिलत यहाँ। हे भगवान, ये सारा मोर जिंदगी के पहिली शादी जेमा मैं नून पानी घोरत। मोला कहे रे सारा हो, जतने घोरे ल ओतने घोर दूँ। तोरे मन के पोटा सरही। चार बोरी घोर डरे अभी तक ले। मोला कहे दू बोरी अउ घोर दूँ, मरहू सारा हो। का फूफा, काबर नाराज हस गो? अरे, ते बोल ना फूफा, काबर नाराज हस गो, मोला बोल ना। तोर साढ़ू मन ला नहीं बुलाएन तेकर सेती नाराज हस का? त फूफू ल नहीं बुलाएन तेकर सेती नाराज हे? अरे बने करे रे, ओला नहीं बुलाए त पियन खान नहीं देतिस। अरे त बताबे, मोला बता ना का, का तकलीफ हे तेला? वो देख, वो देख, वो देख, वो देख, तोर ददा भगवान वइसे तो खोल दे देख। हाँ। वो तो साला घेरी भेरी वाला चार गिलास नून पानी दे रही। हमला अभी तक एक एक गिलास मिले हे। अरे मैं तोर व्यवस्था करूँ फूफा, लेते हैं अभी, पहले एला धर तो। धर, चल पी। अच्छा, का व्यवस्था करबे बे? ततका मैं पिलाहूँ, चल, चल, पी, अच्छा, पी। भग बे। अरे, चल, फूफा, ले, ले। एकरे बुला हबे। एक तो कोनो नहीं पूछे करे, साले, मान सम्मान नहीं होत, साले। हम एकरे बर हन बे, इहाँ बे। बेइज्जती करे बर बे। अरे, साले हो। ऐसे नहीं है, फूफा, देख, तोला कुछ भी तकलीफ रही, कुछ भी चीज के जरूरत है, तो पूरा, पूरा मैं करहूँ ना गा। ते टेंशन मत ले, मोला याद करबे भर, ते तोर का तकलीफ होवत हे, मैं ले, पी तो पी, चल, चल, चल। ठीक है, ले पी। तुम्हें क्या पूछूं? हाँ। कोई कमी नहीं होना चाहिए। हाँ, तो पूरा व्यवस्था मोर। ठीक है? ठीक, ठीक, चल पी। एक एक गिलास से अगला बेटा। हाँ, हाँ। ए राजेन। हाँ। ए ले भाई, बुला यार। हाँ, लावत हँव। सुने मितान, अतका टेंशन हे तेकर बावजूद मैं सरी चीज ल करत हँव। हैं? ए, मोला हरियर सूझे थे का? हाँ, किसे हैं? त घर के काम समझना चाहिए कोई भी ला। मानिस तोर फूफा रे बाबू? हाँ, मान गे। मितान एक काम कर दहूँ, हाँ? हाँ। एक बार दहूँ सियाना जी घर के, एक बार तहूँ समझा दे रे भैया। हाँ, जा, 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 दौड़, दौड़, मैं अइसना मन के बात करना नहीं चाहूँ मितान। अरे जा ना भैया, अपना काम निकालना हे गा। चल, तैं देख बाकी काम ला। जा, जा, जा। सामान वामान काय काय देख तो, खंगे होंगे थोड़ी देख तो। या होला। कैसे भाटो, का होगे तोला गा? का होही? दू दिन पहिली बुला के रखे हे। अरे ठीक है भाई, तो का होगे, का तकलीफ तोर सेवा में बता। खाए पिए ला नहीं देवत हे, नून पानी देवत हे, तो बड़े ढंग से दे लगा। अरे सुन ना भाटो, तैं लइका मन के चक्कर म मत पड़ मोर ददा, है ना? एक दिन के काम आजे बस बचे हे, कल बढ़िया बरात जाबो, अउ हम मरत ले खाबो। ओ तोर मितान ला देख ले, ओ तोर साले हा, चार चार गिलास दे रही, मोला अभी तक एक एक गिलास आहे। लेकिन कोई बात नहीं, तोर बर एक गिलास बढ़िया, एक बांगा घोरवाए हँव, तो जतका पीना पी, ठीक है? गिलास गिलास भर के पीते हैं। अब देख, तैं इसने बैठा मत रे भाटो, नहीं चौका कर तो। हाँ, मुर्गी सांभर। बहुत लागत हे। ठीक है ना भाई, तोर सबे व्यवस्था हो जी, कल वहाँ खाबो कहि देना ना, जतका खाबे, मैं मरत ले खवाहूँ। जा देख तोर नहीं देख। एक गिलास मंगा। हाँ, मैं भेजवात हँव। अरे! सारा, हाँ, हाँ। देख रे। चल भाटो, ये दे। एकरे कारण तो मैं कोनो ज्यादा झन नेवता नहीं देवंव। ओमन आए त आए, अपन लइका लोग मन धर के आगे, मनमाड़े झन। अरे! हट तो! गाड़ी उड़ी धरे। अरे चेतन, गाड़ी घोड़ा लइका मन पूरा टो डरही। काय? ध्यान नहीं दे सकस, एती गाड़ी घोड़ा टो डरही ता। अरे चल ठीक हे, वो लइका मन खेलत हे। पहिली मेन चीज खतम हो गे, राशन सामान। अरे त मैं त अभी देख के आए हंव, आलू कुढ़ा हे, मिर्चा हे, धनिया हे, सबे चीज तो कुढ़ा हे, अउ का सिरा गे? अरे सब कुढ़ा हे, ठीक हे। हाँ। मेन असली चीज ह खतम हो गे। ऐसे गोठियावत झन, मने के पूरा सामान मंगा हे, नून मंगा हे त नूने सिराही अउ का सिराही? नून ह? हाँ। ओहो। जा चार बोरी बोल के आव दुकान वाला ला। नहीं, तैं झन जा। अरे, ए, राजा, आत रे। आवत हंव गो। ए तैं लगिन, हाँ, तैं धर, जा नून पानी पियाते हैं। सुन तो, हाँ। वो ज्ञानू किराना दुकान चल दे। हाँ। चार बोरी गड़ा नमक बोलबे बेटा। गड़ा नमक चार बोरी ना? हाँ। हाँ। और जा तुरंत लेके आते हैं, जा। जा भाई। अरे, गाड़ी के चाबी ल देतेस गो, इही म जातेंव मैं। तो चार लात मारहूँ, गाड़ी के चाबी ला आज तक मैं चेतन ला नहीं दे हूँ, गाड़ी इसने सुक्खा खड़े थे, पेट्रोल नहीं डला आज तक, साइकिल धर ले जा। तो साइकिल तो भ्रष्ट हे गो, पूरा पंचर हे, देख ना। अरे, और हमन बनवा नहीं, इसने चलथे बेटा, वही लेके जा रे। नहीं जावंव भैया, कल अच्छा मैं रेंगत चल दूँ। हाँ, तो कोई मुड़ में बोक नहीं लावाच, वो ऑर्डर बस देबे, वो धर के आथे वो दुकान वाला। चल, तो जा, जल्दी जा। सब साले तमाशा हे। देख मितान, एक एक ठो लिख लिख के रखत हंव। कतका खर्चा हे। जरूरी हे, जरूरी हे। त गा। हाँ। आ देख। जयराम, जयराम। कोन में रखना हे ला? वो ओती रख दे, वो चेतन बता दे, कति रखना हे तेला रे। बता दे बेटा, बता दे। ये देख, देखत हस मितान, वही तेन आठ बोरा हो गे। आठ बोरा? आठ बोरा नमक। अरे बाप रे। हैं? नून पानी पिए पूरा मनमाड़े भैया। ओहो, भारी खर्चा मितान बाकी में जी। त? तभे त कहे गे मितान। हाँ। बिहाव करके देख अउ घर बना के देख। अरे भैया, हाँ, भैया। भारी खर्चा आथे भैया। देखत तो हस ये दे। त? लिखत हंव सबो चीज ला। दाऊ। हाँ। वो भैया हा बोले हे कि पैसा मांग लेबे कि। या चेतन नहीं छोड़े गा पैसा जी? अभी तो नहीं छोड़े थे। हाँ, त एक काम करबे ना, ओला हिसाब किताब पूरा करवा के रख देबे। तहन काम झरही ना, त मैं छोड़त हंव आके। तो तुम्हारे घर बिहाव होवत हे? बिहाव होत गा। हाँ। अतेक नून ला का करथव? कुछ नेग ओग हे का? वो हमर यहाँ काम रहिथे ओकर। इसे का? हाँ, त ओकर ते मैं आन दिन आहूँ दुकान में, बताहूँ तोला। ठीक है। हाँ, ठीक है। हाँ। हाँ, हाँ। अगो मोला भूख लागत हे। देख बेटा, काली जाबो बरात, उहें खाबो सीधा। अभी नून पानी वो दे, जा चेतन ला बोलबे, चाचा पानी दे कहिके, वो दिही तोला। पिया मन ला नून पानी पिया, लइका मन ला पिया। अरे पिया रे, लइका मन ला बोले। सगा सब ला देखो। देखो, देखो, पिया रे भैया, लइका मन ला पिया। वो कले खाही सीधा ओमन। त मितान ये सब देख। हाँ, त ये मितान, जेन भी है ना, हो गया आज के जेन काम धाम तेन तो, हाँ, हाँ। है ना, अब कल बराते जाना हे गा, हाँ, हाँ। है नहीं? चल ठीक है, त मितान महूँ निकलत ले, ठीक, ठीक, हाँ। ठीक है। हाँ। अउ तहूँ मस्त बने, मतलब, पहिन लेबे भाई। हाँ, नहीं, नहीं, है नहीं? ओकर चिंता झन कर मितान, मोर बिहाव ला पहिनहूँ काली गा, मैं बरात जाहूँ गा। हाँ, हाँ। अउ तैं एक काम करबे मितान। हाँ। देखत हस, वो मुँह फुलोवत हे, ये मुँह फुलोवत हे। हाँ, हाँ। तहीं सियान, तहीं गंवार। ओकर लिए आप चिंता मत करो। तुही संभालना हे। हाँ, हाँ, हाँ। अब मुंधरहा 4 बजे ते पहुंची जा। हाँ, मैं बिल्कुल पहुंच 4 कोसे रेंगत जाबो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले त गो महूँ जात हूँ अब। त तैं हा, तहूँ ठीक हे बेटा, कल एक काम करबे, बिहनिया आबे, वो तोर फूल ददा ल ओती धर देते रे, वो भुला जाथे, थोकन भुलक्कड़ हे। हाँ, हाँ। अउ 4 बजे, अउ सुन ना बेटा। हाँ, बता ना गो। ये देला कटवा देते बेटा, सब अच्छा नहीं लगे रे। अगो, एला नहीं कटवा सकंव गो मैं, जानेस। भले मैं बरात नहीं जाहूँ, तेन चल जही, लेकिन एला नहीं कटवा सकंव। कतना दिन में बढ़ाएंव ना, एला मैं ही जान सकथंव, दूसर नहीं जाने। अरे, ले ठीक है भैया, बिहनिया लेकिन जल्दी आबे। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आ जाऊँ। यहू ल नहीं लेगहूँ, तेनो काल हे, संगवारी के जिगरी संगवारी साले हे। का बोलबे, चला। पूरा बासन नहीं। तेरा कौन पंगा? अरे चेतन, देख तो बेटा, चश्मा कैसे दिखत हे? एकदम बढ़िया दिखत गो। यार, मोला कहीं नहीं दिखत हे। तो करिया चश्मा ले हस त कहाँ दिखही तोला? अरे, तोरे बिहाव बर ले रहे रे। साल वाला भाई के का मतलब? ले यार, बारात करेंगे भले पहलू। बाँह खुला बना। बने। चेतन, अरे तोर फूल ददा कहाँ हे रे? अभी तक मर के दिखत नहीं हे रे। मैं कहाँ जानहूँ गो, तुमन जानहू ओला। अब ते वो काम खुर खुर रगड़ा सब्जी बोल दे देते हैं चुपचाप। वो आन तान लइका ल अरे तो बोहा दे, तो रगड़वा देंगा। कान कहूँ फिर। ये अगर यार, मितान यहाँ का तो 4 बजे बोले रहे हों गा। चश्मा नहीं लग रही साले का। अरे तोर चश्मा छोड़ दे, तैं चल, मैं बरतिया घर में मैं व्यवस्था करूँ तोर चश्मा के। चल, चल, चल उठा, चल, चल, चल। सरी बेरा होगे, बिहनिया 4 बजे देखत हूँ। चल, चल, चल। चल। अउ सुन ना रे, अब तोला का होगे, तैं काबर मुंह फुला देते? मोर दोस्त नहीं आए। कोन हे? ओ राजन हे? ओ राजन ला चल रद्दा म उठाबो। आज रे भैया, चल रद्दा म धर लेबो ओला। चलो, समझे करो काहीं चीज ला। अउ का होगे तोला? सबके बिहाव म बाजा गाजा हे तो लगथे, मोर बिहाव म कुछ नहीं लगे, कोनो नाचत घलो नहीं हे। बाजा खोजेन बेटा, मिलिस का? नहीं मिलते का नाम से ताई जी? हैं? बुकिंग में चलत सब। बुकिंग में चलत हे त कैसे का? मोर बिहाव म कोनो नाचत घलो तो नहीं हे। अरे, तोर नचई गवई, ए, भांटो। हाँ। नाच कूद दे का कर। नहीं नाचों। जैसे सार कल क्या है, खाए पिए नहीं देवा, 1 रुपया घलो नहीं देवा, नेंग के। अउ अइसना नचवा हो, मैं नाचबे नहीं करों। अरे ले न थोका नाच दे न गा, का होई गा? अरे नाचबे नहीं, मोर नाचे चले नहीं आवे। ले चलो भाई, चल, चल, चल। मितान। फिर का होगे गा? तहीं नाच दे गो थोकन। हैं? हाँ। अरे नाच दे मितान थोकन, एकर मन ला रख दे। इतने बात अलग रहा है यार। ना ने, गुदुम बाजा लगे रहा है, ओकर धुनिया लग रहा है। समझ गए? अभी नहीं जमा गा। तोर जमाना में मैं जानत हूँ मितान। हैं? वो टाइम के हम गाड़ी बइला में जान तो नाचा देख के आदमी खुश हो जाए। हैं? समझे कर मितान। नहीं जमा मितान, नहीं जमेगा। एकर मन ला रखे बर नाच दे गा। नहीं जमे ना। अरे नाच दे मितान, वो टाइम हमन कतका बरात गेन, लेन तैं बता नहीं। कतका बरात गेन, तोर नाचा ल देखे बर पूरा गांव भर के मन जोरिया जाए। सुने? नहीं जमे मितान, नहीं जमेगा। तोर नाचा असन नाचा कोई कर ही नहीं सके। जमबे नहीं कर मितान। का को, का होगे? थोड़ा करके रे बाबू। अरे तोला कोन के रिसे बुढ़त काल में नाचे बर? ये अरे तोर ददा के हे। चल, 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 ये मितान। यार। चल, चल, चल। चल। मितान नहीं जमेगा। ये चेतन के चक्कर में ना लेट होवत हे, काल हो गया। चल, उहें दवाई बूटी ले लेबे दादा, ओती बर चल, बन जाई, चला। चला, चल, चल। चल। शौक के शौक में नाच दे, पूरा ऐसे महाराज रे वाला। अच्छा, बड़ा नाचथे का? हाँ, तो चल, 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 लेट होत हे, चलो। चल बेटा, चल। यार, सरपंच, ये आगे लगथे, ये देख। ये तो घरे आ गया। ले सरपंच। आना का ते काबर लुकावत हस गा? कुछ दुर्घटना उर्घटना हो गया का? अरे काहे अपने जानवर दिखात हो? ना बाजा दिखात, ना गाजा, गाड़ी वाड़ी, घोड़ा, कुछ नहीं। अरे हम का बतान समधी, हाँ। जेन दिन ले बिहाव लगे हे, हाँ। वो दिन ले हम हाँ गाड़ी खोज खोज के कैसे मिला? खोजेन गा, खोज, बिकट खोजेन। अउ सीजन चलत हे, एको कनी गाड़ी कोई जगह नहीं मिलत हे सरपंच। अउ सगा सोदर 2000 कारड बंटवा हे, चेतन बांटने वाला। हैं? कोई सगा ल फुर्सत नहीं मिलत हे, अभी नहीं करत हे। सब अपन अपन घर के बिहाव में बाजा गाजा मिलबे नहीं करत भाई। वो तो बाजा तेनान गाँव के। हैं? ऐसे सब का बोलबे, ऐसे सब हरे। अब बाकी चिंता ऐसे कोई बात नहीं है, बाकी सब बढ़िया है। चल ठीक है, कोई नहीं जा। चलो, अब का है, हमन हा अब्बड़ अकन बराती आवत के, अब्बड़ अकन खाना रंधवा दे हन गा। हाँ, हाँ। तो वही बात ला नहीं, ओकर चिंता मत कर तुमन, हाँ। हाँ। ओ हमन हवन, सब हो जाही। निपटाही। अब निपटाही, भगवान निपटाही। चलो। हाँ, हमर मन के हाथ ले बांझबे नहीं करे। हाँ, चलो। ऐसा देखा देख बाबू। पानी, पानी का? नहीं, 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 बाबू। ए बेटा, सुन तो, सुन तो, सुन तो। हाँ, काका। झंडू बाम मिलही का बेटा? कैसे करबे ओला? अरे का बतावं, नस टेर दे यार मोर। सौंखे सौख में नाच देंव, गोड़ के नस टेर दिस साले ह। अतेक सगा सोदर में कति खोजहूं गा? देख ना बेटा, देख ना होही त गा। सियान आदमी थोड़ा ना। हाँ, हाँ, ले, देखा, खोज के लावा, देख, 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 खोज दे। मितान। हैं? यार, ये सब रखे सामान, ये में जुन्ना जुन्ना मोला टिकी तइसे लागथे, प्रेस जुन्ना के नहीं दिखत हे? जुन्ना दिखत मितान। इही मन टिक दिही का गा? को जनी दादा। अरे, महूं बिहाव चक्कर में भुला गया। अरे राजेन, ओए। आत रे। बिहाव चक्कर में मेन काम ला भुला गया। सुन बेटा, हाँ, ये झोला में दू ठो बोरी बेटा। एमा जा जतका भी मस्त खाए पिए के सब ला जोरबे, जोर के वही कोंटा में रखबे। धरना, अउ ए भात साग ला झन जोरबे, वो चुचुआ जाथे पूरा। त काला धरूं? अरे बरा पूड़ी मन ला बिल्कुल जोरबे, वही सब ला रे, बने बने सुक्खा आइटम ला रे। ठीक। हाँ, जा, जा। जोर दे रे भैया, जोर दे। आओ, बने ख्याल से ना, हुती बांध के रखबे हो। आओ। काम बूता बताए लगथे लइका मन ला। पहले ले आराम हे गो? अरे, पहले बढ़ के निचला कर बेटा रे। ए बाबू, सुन तो, सुन तो, सुन तो। का होगे? हर्रा मिलही का हर्रा? ओला का में लगाबे? अरे, वो लगाए के नो हे, ओला खाए जाथे। खांसी होत मोला। खांसबे, वो तो खाबे ना, त आराम मिलथे। होही त ले आ बेटा। हमार घर तो नहीं हे। तो देख ना का दुकान उकान में कोनो भेज दे ना का, कोई निकल गा। का कोन ला भेजूं अते के? भेज दे बेटा, भेज दे, कोनो भी भेज दे। हाँ। ले देखत हंव। अच्छा, सुनो, सुनो, सुनो। हाँ। हाँ, 1 किलो लाबे भाई, कम से कम, कम से कम 1 किलो। 1 किलो का करबे? अच्छा, खात रहूं ना जी। अब लंबा खांसी ना मोर गा, आरामे नहीं मिलत मोला। हाँ, ले देखत हंव मैं। हाँ, जा, जा, जा। 1 किलो हर्रा ल काय करबे को तैं? अरे, इसी चोरा तो हूँ ना। कैसे? हाँ। रुक, रुक, रुक। चूना रखे का रे? हमन चूना नइ खान गो। त का खात हव बे? गुटखा खात हन। हाँ, रे बाबू, चूना लाबे, चूना रे। हैं? चूना रे, चूना, चूना, चूना। चूना लाबे, चूना। मैं इहाँ कहाँ चूना लाहूँ? अरे कहूँ ला ना रे, मैं दूल्हा के फूफा रे, चूना बिना मोर बने नहीं रे, मोला तो फूकना हे रे। हाँ, लावत हंव। ये डोकरा मन के 10 ठो चोचला यार। जल्दी लाबे। चूना लावत हे। हाँ, हाँ। ओकर बाद मोला दे देबे। हाँ, हाँ। राजेन, हाँ। खाना पीना के बने व्यवस्था का हे रे? अरे कका, खाना के तो एकदम जोरदार व्यवस्था हे। ऐसे के? रसगुल्ला तो एकदम चोखा हे, माँ कसम। मैं 10-20 ठन खा डरे हंव। बने बना एकदम रसगुल्ला ला। अरे एक टप माढ़े। अच्छा, ठीक, ठीक। ए बाबू, आता तो। हाँ। खाना पीना के कति व्यवस्था हे गा? वो दो तीन टेंट लगे ना। हाँ, हाँ। हाँ, उइती हवय। अच्छा। हाँ। त रसगुल्ला, रसगुल्ला बनाए हो का कुछु? हाँ, बहुत बने, फुल हे एकदम। अच्छा। त उइती जात हस? नहीं, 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 वो दूल्हा के फूफा बर ना चूना लाए जात हंव मैं। ओहो, त सुन, एक काम कर, ये चूना ल ओला दे दे बेटा, अउ चार ठन रसगुल्ला मोर बर लेके आ यार। ए, हाँ, हाँ। जा। डोकरा मन के मारे परेशान हे यार। अरे जा, जा भैया, खाबो रसगुल्ला। खाबो। नहीं। तो एक काम कर ना, कुनकुना पानी, हाँ। अउ थोकन नमक डाल के ला बेटा। हाँ। जा बेटा, मोर बर चार ठो बरा अउ सोहारी लाबे। अरे ठीक बाबू। हाँ। पान लाबे, पान। जा बेटा, मोर बर पूरी सब्जी लाबे। ए, का करत तुमन? चलो के भाई, चल। साले हो। साले डोकरा मन मोला पूरा नौकर बना डरे यार। ये बाबू के सेती चुप हंव, नहीं त कोनो गजिया देतेंव, कुटकुट ले ठठा देतेंव साले ला। पूरा नौकर बना डरे। अब कोई भी कहा नहीं करव साले ला। हट। ए भाई, ए भाई, आ तो, आ तो, आ तो। का खंगे तोर? बइठ ना, बइठ ना 2 मिनट। का खंगे तोर, बता। ते लड़की के भाई हरस का? हाँ। अरे भाई, जब ले आए हस तब ले देखत हंव, ते काम करतेच हस, तोला बइठे के कनिक आरामे नइ हे। अरे ते आज का देखत हस भैया, यहाँ चुलमाटी के 2 दिन पहिली के इही हालत हे मोर। अरे कइसे करबे भाई, बहिनी के साथ बिहाव करत हस, सब ला झेले पड़थे। झेलहूं गा, नौकर न तभो ये साले डोकरा मन नौकर बना दे मोला। ले भाई, चूना ला किथे, दवाई ला किथे, खाए पिए तको मंगाथे साले मन हा। हर्रा ला किथे, हर्रा काय के, तेला जानव नहीं मैं हा। ले कुछु नहीं होवय भाई, करे ल पड़थे यार। पूरा परेशान कर दे यार, ये डोकरा मन। तोर दुख ला समझत हंव भाई, करे ल पड़थे यार, करे ल पड़थे। हाँ। तहीं समझे गा एक ठन। त सुन ना भाई, मोर एक ठन काम कर देतेस यार। बोल, बोल। एक गिलास पानी बस ला देतेस। हाँ, हाँ, मैं लावत हंव। तब ये दवाई ल राख, लावत हंव। हाँ भाई, हाँ, हाँ, जा। देख, काम निकालना रहिथे ना, अइसने करे ल पड़थे। काम तो कोई मोड़ से निकालना सीखे। फूफा कहाँ गे यार? ए फूफा, कइसे करत हे अकेल्ला अकेल्ला? पीबे का रे? दे ना ता। त चखना मखना कहाँ हे गो? नहीं लागे, वो नूने घोरा हवा नहीं लागे चखना के रस। P, P, P. हैं? हाँ। अउ पीबे रे? नहीं, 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 रहन दो, रहन दो। हो गे रे? हो गे, हो गे, हो गे। चलो। चल, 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 चल। सारा, हमर सारा तो देखत हो। ए, तैं कहाँ जाथस गो? एती दरवाजा एती, चल, चल, एती, चल, चल। अरे रुक तो रे, रंगीला, राजेन। हाँ, बता। सुन तो रे बेटा। बता ना गो। जा तैं ह एक ठन, ए ले, जा अउ दिलाबे। त अतना म तोर होय नहीं, अउ पीबे गो? अरे आधा ल तैं मार रे रे, एक तो सारा कंजूसा मन देवत नहीं हे, मोर पैसा भेजत हूँ, जा लाबे। त मोला कका देखत होही, चिल्लाही मोला, गारी दिही। अरे ओला मैं संभाल लूँ ना रे, जा ना तैं ह रे, जा, जा जल्दी आबे, जा। आ तहूँ पूरा लेबे रे। हाँ। हाँ। कन्या को बुलाइए। अरे जल्दी कर, वो बेटी लाओ वो। अब बेटा प्रवीण जा, तहीं देख चल जल्दी से तुम। हाँ, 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 करवा होगा ये, अब का नोनी संभरे में टाइम लगेगा। लावा ना पीछे ऊपर। हाँ, मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज। मुर्दे के मुंह में गंगा जल तुलसी डालिए। ये का करत हे महाराज? ओ, काय अभी झन के क्रियाकर्म ला करा के आए हन ना, तब एकर सेती गलत पुस्तक निकाल रहे। हाँ, हाँ, समझिए, काय 10 जगह जात रहिथे महाराज, एकर नाम से, ये छट्ठी वाला हे। बिहाव वाला पुस्तक। हाँ, मिल गे, मिल गे, मिल गे, मिल गे, बिहाव के। टाइम में पढ़ रहे, ज्यादा बिहाव ला इसने कर दे दादा। अरे नहीं, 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 वो मैं सब बना लूँ मैं। चलिए, शुरू करो, लड़का लड़की गांठ जोड़िए। हाँ, आवत हूँ, आवत हूँ। जोड़ का? ये तो भकवा हे, ये खान। भक, भक मार। मान है, काय नहीं, नहीं लगे। तुमन आज के बाद पति पत्नी हो, अपन जीवन ला राजी खुशी मनावो, अउ चलो खड़े हो जाओ, अउ सियान मन के अपन पैर छू के आशीर्वाद लेवो ओकर मन के। ले, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। जाओ, जाओ, सियान मन के आशीर्वाद लो, जाओ। हत रे सारा, अपन बिहाव के मोजा ला घलो अभी तक पहिरे हस, धोवत घलो नहीं। देख, बहू बिचारी बेहोश होगे। भांटो, मोर मोजा ल छोड़, ओकर मुहूं ल देख, घम घम ले दाढ़ी मेछा जामे हे। मितान, ये का यार? हैं? काय सरपंच हे, काय जी? सरपंच? हैं? अरे मैं नहीं जानंव भैया, ओला पूछ ओला। अरे कहाँ? समधी? अब समधी से बात कर लो हम अभी। हाँ, हाँ भैया, का होगे, का होगे समधी? ये का हे? ये मोर बेटी हे, अउ बेहोश कइसे होगे हे? अरे त हमला त आने फोटो दे रहे ते दूसर। भाई हम तोर छोटे नोनी देखे रहे, तोर उही बड़े नोनी हे, पउर साल वाली। त का? तो भैया फदित्ता होगे ना हमर, धोखाधड़ी वाले काम मत करो भाई। धोखाधड़ी वाला भैया हे, धोखाधड़ी तो ये मन दे। पिछले दरी तुमन आए रहे हो, तब बेटी ल फाइनल करके चल दियो कि हाँ, हमन ला पसंद हे रिश्ता। तुहर मन ला मैं कतना मान सम्मान करे हंव, कतना तुमन ला खाना खवाए पियाए हंव, तोर घर बर भेजवाए हंव खाना। अउ एक साल हम मर मर के जियत हन कि अब हाँ बोले हे, त अब हाँ बताही, अब बताही करके। अरे भाई, तब इसना धोखा नहीं देना चाहिए ना। धोखा का देहन जी तोला? हैं, तैं पहले हाँ बोले रहेस ना। देख सरपंच, हैं? हम का गलत करेन बता? हम एकर छोटे नोनी देख के हम बात करेन, इसने थोड़ी होही, मितान। हाँ भाई, सरासर गलत हे गा। अब देखो भैया, अब शादी तो होगे, अब तो तुंहर ये बहू हे, अब जइसे भी हे तुमन ला चलाए लगही, ठीक हे। रही बात दाढ़ी बनवाए के, तब मैं सप्ताह सप्ताह मर्दनिया भेजत रहूँ ना समधी, टेंशन मत ले तैं ह। सुन समधी, हाँ। मर्दनिया हमला नहीं लगय। काबर का? मर्दनिया तोर दमांद ला लगही। अच्छा, मतलब तैं दमांद के खर्चा उठा लिही ना, अरे बढ़िया बात हे। हाँ, तब तोर दमांद ला पहले खोल के देख ले, कोन हरे तोर दमांद तेला। देख, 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 सरपंच। देख सरपंच, देख ना जी। ये तो रंगीला हरे, मोर तो सारी बेटी के शादी चेतन कर होत रहिस हे। अड्डी मंगा रहे हैं, ये ट्रक करा, ये साला इही मेर बैठे हे, मैं मने मन खोजत हूँ। अरे तोर अद्धी ल मार गोली, इहाँ साले हमर प्राण पखेरू उड़ गे, साले समझे नहीं आवत हम काकर बिहाव में हन। हाँ समधी, मैं तोर चाल ला आगू ले जान डरे रहेंव। सुने, मैं कंजूस हँव, कंजूस, कंजूस के बाप हँव। मोला ठग अइसे अइसे नहीं सकत तैं हा। मैं जानत रहेंव, तेकर नाम से ना। माने लगही फेर ए मंडल। छोटे टूरी के फोटो देखा के बड़े टूरी के बिहाव करत हे। वाकई में भारी दिमाग हे। बिकट भाई, हाँ भाई। एक नंबर घर में जात टूरी हे। वाकई में भाई, बने हे का? हाँ, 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 बने थे। चल, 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 देखो, शादी चल। बिहाव देखबो, चल। ये चेतन। हाँ बाबू। एती आ बेटा। हाँ, तो। का होगे? सुन बेटा, हाँ। तैं चुरमाटी के दिन ले देख ले, आज ले खाना नहीं खाए, थोड़ा बहुत खा ले रे। मैं नहीं खाऊँ गो, मैं खाऊँ ता नहीं, मैं मंडप में ढलंग जाऊँ, कोई मतलब नहीं होही। नहीं खाबे तो तोला चक्कर आ जही, मेर गिर जाबे तैं। मैं नहीं खाऊँ तभो ले। अरे, थोड़ा बहुत खा ले बेटा, हैं? खाना खा ले, तो ऐसे में तो रात भर अभी बिहाव चलही, पूरा बेरा पहा जही। मोर बिहाव होही तभे खाऊँ मैं। अरे मैं खाऊँ रे बेटा, थोड़ा बहुत खा ले रे, चक्कर उक्कर आ गिर जाबे, समझे कर कोई बात ला। चल ठीक है, थोकन बस खाऊँ मैं। हाँ चल, थोड़ा बहुत खाते हैं, लेकिन सुन, ये कुर्ता उर्ता ल हेर दे बेटा, काबर ये गाँव के मन चिन्ह डरही, दूल्हा पहली खात कही। चार पांच परोसा कहिबे त नहीं खाऊँ। हाँ चल, मैं हँव ना, तैं खा ना गा, चल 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 चल। देख रंगीला बेटा। हाँ। हाँ। अरे, ये चेतन ला का होगे गो? चेतन ला देख, दू तीन दिन ले खाए नहीं रहिसे, मरत ले खाए बेटा, बद परे हे। अई मत खा, मत खा केहेंव, मानिस नहीं। त बेटा, तैं एक ठो मोर काम कर देबे का? का काम करना? तैं ह ये चेतन बिहाव होथे, तेन टूरी कर बिहाव कर लेबे का बेटा? मैं अपन बचपन के दोस्त, मोर भाई जैसे संगवारी, ओला धोखा नहीं दे सकूं। बेटा, मोर इज्जत के सवाल हे। एक ठो इहाँ बद खाक परे हे, मोर थोड़ा इज्जत के ख्याल रख। आज तक चेतन अउ तोर में मैं अंतर समझेंव बेटा? नहीं। हैं? मैं मात्र तोर चिल्लाए हाथ तक गारी देहूं, दे दे इसने बढ़ाथस, ये दे दे अन बन पहिनथस, तेकर नाम से बोले हूँ। बाकी आज तक कुछ नहीं बोले बेटा तोला। त मोर बात ला थोड़ा मान ले रे। तभे तो मोर तो बात ला मान। हाँ, त मैं वही कहत हूँ, ते बाकी चीज ला छोड़, बाकी मैं संभाल लूँ, कोई बात नहीं है। तैं थोड़ा मोर इज्जत ला रख दे बेटा, शादी कर ले रे ओकर से। सुन ना बेटा, तोला फेर ओला छोड़, लड़की पसंद है? लड़की तो मोला पसंद है गा। देख डरेस ना, त लड़की पसंद है फोटो में। हाँ, हाँ। हाँ, तो तैं एक काम कर बेटा, पहिन चल, छोड़। ये मोर वाला पहिन, मैं सब संभाल लूँ। चल धरते हैं, चल, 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 चल। चल बेटा। हाँ, चल। देखे मितान, मोर दिमाग ला, हैं? वाकई में मितान माने पड़ही तोला जी। हाँ। लेकिन वो सब तो ठीक है। हाँ। लेकिन ये चेतन कहाँ है? हाँ बा, चेतन, हाँ। रुक जाओ, ये शादी नहीं हो सके। तैं मोर बाप नहीं हो सकस, मोर खुशी तोल जरा भी बर्दाश्त नहीं होइस हे। ए टुरा ला लान के बिहाव में बैठार दे, मोर खुशी नहीं देख सके तैं। सुन बेटा, तैं कोई चीज नहीं जानत। अरे मैं सब ला जानत हूँ। ओहो। तैं पहली ये देख, ओकर दुल्हन के मुंह ला देख। देख। अरे तो रे। देखे? बाबू, एकरो दाढ़ी में छाते का गो? एकरो नहीं, ये वही हरे पौर साल वाली। हाँ। हाँ, धोखा दे हमला वो हा। तोर जिंदगी ल थोड़े बेकार करबो जी। हाँ। हैं? हम तोर बाप हरन रे। तोला डोमी सांप समझत रहेंव बाबू, ते पिटपिटी सांप निकले। पाँव परत हँव बाबू, माँ कसम। हाँ, हमेशा तोर खुशी चाहेन मेरे बेटा। चलता है, मितान। बचा ले दादा। एते सब यही करके आओ, हम जात हन, एक पल नहीं रुकन हम यहाँ। हाँ, हाँ, हाँ। चल बेटा। बचा ले बाबू ते, हाँ। अरे ले न सगा, होगे ना शादी तोर बेटी के, ककरो करा है, होगे ना, अब का चिंता है बता। चिंता नहीं भैया, खुशी है कि बने दामाद पाए हँव। हाँ। पर टेंशन ये बात के आवत हे कि वो कोन दू आदमी रहिस हे, जेकर बात ला मोर होते होते समधी सुन डरे रहिस हे। पता चल जाही ना तो ओकर हाड़ा गोड़ ला काट कुटी के ना घर के चौखट में टांग दहूँ साले ला। ऐसे कोन वो दू झन हे बता, पूरा गांव भर ला खोज के ओला कुट्टी कुट्टी काट के फेंकबो। पता चलते से नहीं काट देतेंव मैं, हाँ। ओला खोज, ओला हनबो बिकट रे। तैं टेंशन मत ले, ओला पूरा खोजबो अभी। ले चल ठीक है, मैं जात हवं, पुराना बात ला छोड़, एकर मन के विदा कर, चल ठीक है। हाँ, पहले उठा भैया, वो मतलब पानी वानी छिड़क के। चल। हाँ। चल। जाओ क्या दाई ददा मन ला बुला। साले कंजूस हो, देख लूहूं तुमन ला। मोर जिंदगी ल बर्बाद करके अपन लइका के जिंदगी ल बनाए हस ना, देख लूहूं तुमन ला, बदला लूहूं रे बदला। मैं सेविंग कराहूँ ना त बने दिखहूँ गो। भाग जा मेर ले, भाग, भाग।